गुरुजी, मोर से कुछ गलती हो गिस होही, तेला माफ कर दे भाई। तोर से काहीं गलती नहीं होहे भैया। नहीं सर, कुछ गलती होइस होही त माफ कर दे भाई। अरे काहीं गलती नहीं होहे। रघुकुल रीत सदा चलि आई, प्राण जाई पर वचन न जाई। जतका समय मैं ह राम बन के निकलंव, इही दोहा ला गावय, अउ मोला देखे बर लोगन मन के भीड़ लग जाय। पहिली तें ह राम बनत रहे सर? हव, हमर समय में मैं ह बनत रहेंव राम। अउ कोन ह काय काय बने सर? तोर बाबू ह लक्ष्मण बनय, ये तोर आगू में बइठे हे, पूछ। अउ वो दे, बबलू के बाबू ह सीता बनय। तुंहर समय में लड़का मन ला सीता बनाय सर? हव, हमर समय में मर्यादा रहिस बेटा, लड़की मन ला अइसने स्टेज वगैरह में आवन नी दे वो समय में। तहन अउ का काय होय सर? ले भई गे, एक आध दिन अउ बताहूं, जेकर बर इहां इकट्ठा होय हन, ओकर संबंध में चर्चा करथन। हव, महूं इही कहूं कहत रहेंव। मैं नी पूछंव गुरुजी, लेकिन कइसे बुलाएस भई अचानक? अरे अचानक करबे तभे तो होथे कुछु काम हर जी। जेन ला हमन 10 साल पहिली करत रहेन, ओकर शुरुआत फिर करबो, अइसे कथों। का रावण मारबो सर? रावण नी मारन जी, रामनवमी मनाबो, बहुत ही धूमधाम से। एमा कइसे कइसे करथे सर? जइसने हमर समय में करत रहेन, वइसनेच करबो जी। तुम्हर समय में कइसे करत रहेव सर? ए तोर बाबू बइठे, पूछबे तो। हमर समय में रामनवमी के दिन राम, लक्ष्मण, सीता बना के ट्रैक्टर ला सजा के ओमा बइठारन अउ पूरा गांव भर, नगर भ्रमण करावन। अउ डीजे लगात रहेव नी सर? हमर समय में डीजे वीजे नइ रिहिस जी। तोर बबा ह ढोलक बजावय अउ वो ठीबू के बबा ह गाना गावय। त अइसे ढोलकेच में गात बजात चल दो सर? हव, हमर समय में ढोलक, झांझ, मंजीरा बजावत गावत पूरा गांव भर में नगर भ्रमण करन। त सर, काली भी उसने करबो? उही चीज ला चर्चा करे बर मैं इहां सब झन ला बलाए हों। सर, डीजे लगाबो नहीं? जब इहां गवैया बजैया बइठे हव, त डीजे ला काबर लगाबो जी? नहीं सर, बिना डीजे के मजा नहीं आए। डीजे लगाबो तभे नाचे के मजा आही। अरे भाई, हमन ला शोभा यात्रा निकालना हे, बरतिया थोड़ी जाना हे, डीजे लेके जाबे। डीजे लगाहू तभे जाबो सर, डीजे में मजा आही। कोन डीजे वाला हरे रे? एती आगू कोती आ तो। पहिली गुरुजी के बात ला पूरा सुन लेव, ओकर बाद काय लगाना नहीं लगाना हे तेला चर्चा कर लूहू। मैं तो इसनेच कहत रहेंव गा। ले गुरुजी, चल बता चल। अब सब्बो झन तो जानतेच हव, काली रामनवमी हरे, तो काली राम, लक्ष्मण, सीता बना के ट्रैक्टर में सजा के बइठाबो अउ पूरा गांव में घुमाबो। हव, बहुत मजा आही सर। हाँ, अब आनंद तो आबे करही, आनंद उत्सव में आनंद नहीं आही जी। ओकर बाद कइसे करबो सर? नगर भ्रमण करे के बाद अंतिम में महाआरती अउ सबो झन ला प्रसाद वितरण करबो। हव, बढ़िया हे सर, मनाबो। हव, हव, मनाबो सर। हव सर, मनाबो काली। जावन सर अब। अरे, अइसने कइसने चल दुहू? अभी तो मेन ह बाँचे हे जी। ए दे, ये दुनों झन जो मोर बाजू में खड़े हे ना, ये ह राम बनही अउ वो लक्ष्मण बनही। अब तुंहर में से सीता एक झन ला बने ल पड़ही, त सीता कोन बनहू तेन बताओ। ए ठीबू ला बना देथन सर। हाँ, मैं नहीं बनों सर, मोला नाचे ल नहीं मिले। हाँ, बबलू, तैं बनबे जी? मैं ह नहीं बनों सर, मोला टूरी बने में लाज लागथे। कइसे रे बेंदरा हो, तुमन बनहू रे? हमन नहीं बनन सर, हमन ट्रैक्टर ट्राली में राम, लक्ष्मण, सीता करा बइठबो। हाँ सर, छोटकी ल बनाबो। अरे नहीं, नोनी मन ला नहीं बनावन जी, एक आध झन बाबू ल बनाबो। ओ बल्लू ह बनहूं कहत रहिस सर, ओला बला के लानबो। बहुत बढ़िया, अइसने होना चाहिए भाई। सर, हमन राम, लक्ष्मण, सीता करा बइठबो हई। अरे हव ना भाई, बइठ जाहू। अब एक ठा बोरी घलो धर लूहू, नारियल चढ़ाही, तेला बोरी में भर भर के रखना हे। हाँ, चलो भाई, ये तो तय होगे, राम, लक्ष्मण अउ सीता कोन कोन बनही। अउ ट्रैक्टर काकर लेगबो सर? अरे वो गौंटिया घर ला कबो ना, ओमन ट्रैक्टर दिही नहीं लगे। हाँ, सब चीज ठीक हे सर, फेर डीजे लगाबो। हाँ सर, डीजे लगाबो। वाह रे डीजे वाला हो, अउ डीजे के पैसा ल कोन दिही तहां रे? डीजे के पैसा ला हमन देबो सर। अब ले ठीक हे भाई, तुम्हर मन के मन हो अइसने छेत लगा लूहू। त काली सब्बो झन लीला मंडली के आगू में 12 बजे तैयार होके पहुंचू, अउ तहू मन भी तैयार होके आ जाहू जी, राम, लक्ष्मण अउ सीता। हाँ। चलो ठीक हे फिर, अब एक बात के ध्यान रहे, सब्बो झन ला बराबर सहयोग करना हे भाई। हव, करबो ना सर। हव, करबो ना सर। ते टेंशन झन लेन सर, हमन सब कर लेबो। ले चलो ठीक हे ता, टाइम के ध्यान दू भाई, सब कोई कल 12 बजे पहुंचू। हम पहुंच जाबो सर, नहीं लगे। जल्दी पहुंचना हे अउ ट्रैक्टर वैक्टर ला घलो सजाए लगना हे भाई। हाँ, ठीक हे ना। हाय, बल्लू ह सीता बन के आही त कइसे लगही? तैं काबर मुंह ला उथार के बइठे हस रे? मैं अतका हंसत हंव, हंसे लग ना। मोला हंसी नहीं आत हे। हैं? काबर हंसी नहीं आत रे? मोला हंसी नहीं आत हे, मैं डीजे के इंतजार करत हूँ। हव भाई, डीजे तो अतका बेरा ले आ जाना चाहिए। जय हिंद सर। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। कैसे कोनो नहीं आए हे रे अभी ले? पता नहीं सर, डीजे आही तभे आही कस लगत हे। अरे यार, त डीजे जब आही तब आही, ये मन सबो झन ला सकलाना चाहिए ना। आवत होही सर। अरे, आवत होही के का मतलब हे? अउ वो राम लक्ष्मण सीता कहाँ हे जी? नहीं आहे सर, ओहू मन। अरे, ये मन तो पूरा तमाशा कर दिही कस लगत हे जी। जाओ तो जाओ, जाओ, तुमन दोनों झन जाओ, पता करके आहू। हाँ सर, जावत हन। जाओ, जल्दी जाओ, अउ तुरंत तैयार होके बलाए हे कहू। हाँ सर। ट्रैक्टर ला घलो एकदम निपटाए टाइप से सजाए हे भाई। अब इही में राम लक्ष्मण अउ सीता ल बैठाही ले ना। कल से छोड़ दूंगा मैं शराब, मगर आज मुझे, आज मुझे पीने दे। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। तैं कैसे डबल हो गे हस जी बिहनिया ले? तोर कहे के मतलब का हे गुरुजी? मैं कहाँ डबल होए हों? हैं? काली संझा कुन मुनादी करिस हे का जी, आज रामनवमी मनाना हे करके? सुने हों ना सर, काली मुनादी करिस तेला सुने हों ना भाई। मुनादी करिस तेला सुने हस, तभो ले इसने हाल बना रहे जी। काबर पिए होबे बिहनिया ले? मैं कहाँ पिए हों गुरुजी? अब मोर ले कुछ गलती हो गिस होही त माफी मांगत हों भाई। ये तुंहर जैसे आदमी मन ना पूरा गांव के माहौल ला खराब करके रखथे। ले भाई, गलती हो गे। हमर गांव में उच्छल मंगल मनात हे करके कनिक पी परेंव रे भाई, गलती हो गे। ले, काहीं नहीं होय, ले, वो तुंहर घर के सियानिन बुलात हे, जा। तैं मोला ठगत हस ना गुरुजी। अरे हमर घर के सियानिन कैसे बुलाही मोला? ओला तो अभी मरत ले ठठा के आवत हों मैं। अरे तुंहर घर के सियानिन ह नहीं, हमर घर के सियानिन ह बुलावत हे, जा। तैं मोला फिर ठगत हस ना गुरुजी। अरे तुंहर घर के सियानिन ह मोला काबर बलाही? तोला बलात हे, तैं जा। सुने गुरुजी, अभी बलाइस हे हमर घर के सियानिन ह मोला। ले मैं जात हों। अब ये आदमी कतका नशा में हे तेला सोच सकथो। कुकुर के आवाज ले घलो अपन सियानिन के आवाज ए कहत हे। हाँ, धन्य हे भगवान, इहाँ राम के शोभा यात्रा निकालना हे, तेमा एक झन आदमी नहीं हे। अउ उहाँ देखबे जा, भट्ठी में लाइन लगा खड़े होही। एकदमे निपटाए टाइप से सजा दे हे भाई टूरा मन। कैसे आ गे रे? ओमन कहाँ हे? नहीं आए सर ओमन। नहीं आए? काबर नहीं आए रे? वो राम बनहूँ कहे रिहिस ते तो दारू पी डारे हे सर, नहीं जा सकों ऐसे किहिस। काली तो कानो कान चेताए हों टूरा ल जी। अउ वो लक्ष्मण बनही तेन ह? वो चंडी मेला घूमे चल दे हे सर। कानो कान कहे हों भाई काली, इज्जत के सवाल हे करके। अउ सीता बनही तेन ह? वो लक्ष्मण ह सीता ल घलो ले गे सर मेला देखाए बर। अब कैसे करबो सर? अब का कर सकथन यार, ये दुनिया में घलो यही तो चलत हे। एक काम करो तुमन। हाँ, का काम सर? तुमन दोनों झन हमर घर जाओ, हमर घर में राम लक्ष्मण सीता के बड़े जबर एक ठन फोटो हावे, तेन ला लेके आहू। कैसे करबो सर फोटो ला? ट्रैक्टर म फोटो ला रखबो अउ शोभा यात्रा निकालबो। जाओ जल्दी जाओ। सर, अउ डीजे भी नहीं आत हे। तुमन जाओ फोटो लेके आहू जाओ, मैं ओकर व्यवस्था करत हूँ। हाँ सर। अरे बैसाखू, चल ना जल्दी तैयार हो रे, लेट होत हे। कतेक बेर के घुसे हे टूरा तैयार होए बा, अभी ले तैयार नहीं होए दई, देख ना। अरे चल जल्दी कर, नहीं तो छोड़ के जावत हों मैं हा। एक कनिक रुक ना बाबू, एक के कनिक। जय हिंद सर, आओ बैठो बैठो। आई, बैठो गुरुजी। अरे मैं हा बैठव नहीं, बैसाखू कहाँ हे? बैसाखू तैयार होत हे गुरुजी, आओ बैठो। जा तो देख वो टूरा ल जल्दी तैयार कर। हाव, हाव। कैसे एकदम टेंशन में लागत हस गुरुजी? अब टेंशन लेवाओं कि नहीं लेवाओं तेला तिही बता। कैसे सर, काय होगे? जेन ला काली राम बने कहे रहेन ना, ते दारू पी के घर में पड़े हे। का? हाव, अउ जेन ला लक्ष्मण अउ सीता बनना रहिस ना, ओमन चंडी मंदिर गे हे घूमे ला। त अब कैसे करबो सर? ये पूरा गांव में फदित्ता हो जाही। अउ फदित्ता करे बर टूरा मन घलो कुछु कसर नहीं छोड़े हे। डीजे वाला घलो नहीं आवत हे, पूरा गांव में ढिंढोरा पीट दे हे, डीजे आवत हे, डीजे आवत हे करके। नेक काम करे ल निकलबे तो सही में बहुत परेशानी आथे गुरुजी। इही हर अभी कोनो करा पार्टी होतिस ना, एक आदमी इति उति नहीं जातिस, सबके सब उहाँ पहुंच जातिस। अब वो सब बात ला छोड़, मैं ह टूरा मन ला भेज के हमर घर ले राम लक्ष्मण अउ सीता के फोटो मंगाए हूँ। बाबू, ये वाला कपड़ा में कैसे दिखत हों? बढ़िया तो दिखत हस रे, ले चल जल्दी चल। बाबू, एक कनिक रुक ना। का कहत रहे गुरुजी? हाँ, वो टूरा मन ला भेज के हमर घर ले राम लक्ष्मण अउ सीता के फोटो मंगाए हूँ। वो फोटो ल ट्रैक्टर में रख देबो अउ अइसने रैली घुमाबो। हाव, बन तो जाही गुरुजी। त फेर बाबू, अब ये वाला कपड़ा में कैसे लगत हों? अच्छा लगत हस बेटा, चल जल्दी चल। बाबू, एक मिनट रुक ना। कैसे करबे सर, लइका हरे। गुरुजी, आप कुछु कहत रहे हो? मैं कहत रहे हूँ? काय कहत रहे हो? आप ह फोटो मंगाए हन, ओला घुमाबो, ओकर बाद फिर कुछ कहत रहे हो। अच्छा, हाँ। बाबू, ए वाला कपड़ा में कैसे लगत हों? एक नंबर, एक नंबर लगत हस। चल। हाँ बाबू। अरे यार, मोला एक चीज समझ नहीं आई। काय सर? तैं ह उहीच उहीच कलर के अउ उहीच डिजाइन के काबर तीन ठा कपड़ा ले होबे जी? तीन जोड़ी कपड़ा नहीं ले हूँ सर, वो एक्के जोड़ी कपड़ा ल पहिन के आथे अउ वइसने पूछथे। हैं? काबर जी? जब ले धारावाहिक में देखे हे, तब ले वइसने करथे सर। का सीखत हे आजकल के मन, समझ नहीं आए। बाबू, तैयार हो गए, चलबो? हाव, हाव, ले चलो, ले चलो गुरुजी। हाँ, चलो भाई, हो गे तैयारी? हाँ सर, हो गे। ठीक है, चलो भाई। सियापति रामचंद्र की जय। श्री रामचंद्र की जय। हाँ, चल जी बैसाखू, डीजे वीजे कहीं नहीं आथे, अइसने गाना गावत जाना है। चल भाई, गाना शुरू कर। गुरुजी, मोर से कुछ गलती हो गिस होही, तेला माफ कर दे भाई। तोर से कहीं गलती नहीं होहे भैया। नहीं सर, कुछ गलती होइस होही त माफ कर दे भाई। अरे कहीं गलती नहीं होहे, चल निकालत हन, चल संग में चल। अरे, अउ डीजे वाला नहीं आए हे, वइसने कैसे निकालहू? बुलाओ डीजे वाला ला। हमन डीजे वीजे नहीं लगाए हन भैया, अइसने जाबो। अरे, अइसने कैसे जाहू? मैं जावत हूँ, मैं अभी जावत हूँ, अभी डीजे वाला धर के आहूँ। ले ठीक है, जा, लेके आबे तहन निकालबो। अरे अभी जात हूँ, अभी लेके आत हूँ, देखबे। बैसाखू, ले चल, शुरू कर, चल। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। हाय, एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, न्यारी। ठीक है, चलो भाई। सियापति रामचंद्र की जय।